हे ये बाबू सा, जब गोरखपुर नगर से चल लिए रहे यो। श्रोता बंधु, गुरु बाबा कहने रहे, कि बेटा सब मंत्र के भूल जाइए ये दुनिया संसार में, लेकिन जे हम मंत्र कहै छी ओकरा कहियो नहीं भूली है। वह मंत्र अहाँ सबके बीच में गायब के न कनिटा गुनगुनवा गुनगुना के सुना रहल छियै। श्रोता बंधु, एहिमे जे गलती हेतै, गलती पर ध्यान नहीं देबै। और ये पुरस्कार को चलेंगे आप हैं अमित यादव, धर्म रणवा, पुत्र मुन्ना कुमार, शिवम कुमार, पुत्री सुहानी कुमारी की तरफ से भगवान के दरबार में बड़े श्रद्धा से शानदार 101 रुपए का पुरस्कार आया है। इनके लिए बहुत बहुत धन्यवाद। ये दानी महादानी के घर में विद्या की भंडार होंगे, धन दौलत के अपार होंगे। जय हो दानी बाबू की जय हो, उनके समस्त परिवार की जय हो। दान का कना हो, दान का कना हो, दान का कना। दान का कना हो, दान का कना हो, दान का कना। कहू धर्म में अइला, दान का कना। कहू नाम लिखैला, दान का कना। कहू धर्म में अइला, नाम का कना। कहू नाम लिखैला, नाम का कना। कहू नाम लिखैला, दान का कना। दान का कना हो, दान का कना हो, दान का कना। तहु धर्म में अइला, दान का कना। तहु नाम लिखैला, नाम का कना। 101 रुपया से नाम लिखैला, 101 रुपया से नाम लिखैला। नाम कैला, नाम काई के हो, नाम का कना। तहु धर्म में अइला, नाम का कना। तहु धर्म में अइला, नाम का कना। तहु धर्म में अइला, दान का कना। तहु धर्म में अइला ना। अलाप निरंजन गुरु गोरखनाथ की जय हो। अरे कम कई है खिचड़ी रे बउआ, परस के कई है घी। अरे दूधो दही पर मनन जो लई है, अरे बेरख जईता जी। बोलो भैया। हाँ यार घर पर नहीं है, लेकिन ये घर यार के घर पर एहन कोई तो ये कोई न कोई तो जरूर है। समाज बाबा यार के घर पर के ये। हे हो जोगी महात्मा। हाँ समाज बाबा। ओकरा दुआर पर एक ओकर बूढ़ी अम्मा ये। हाँ। और ओकर बिहाई स्त्री अबला ये और दोनों सास पुतोह ये और ओकरा घर पर कोई नहीं मिलो। समाज बाबा। हाँ। जब यार के ये दुनिया संसार में गौर विपत पर लिए समाज बाबा। हाँ बोलो। हम यार के गाँव लिए हमार फर्ज की बने छे कि यार के द्वार पर न जाइए। ओ तोहर यार है ज्योति महाराज। समाज बाबा ज्योति हमर जन्म के यार ला गई है। ओ तोकरा द्वार पर जेबे करबो तू न मानबो। समाज बाबा अपने जल्दी से रास्ता बताबियो कि कौन रास्ता ज्योति पनियार के द्वार पर जेते। हाँ। समाज बाबा यार यार के माता जी से मिल लेबे बोल भरोसा के गोरखपुर नगर के चल जाए। ठीक है अगर जब तू नहीं मानबो जोगी जी। हाँ समाज बाबा यही रास्ता धाल यही रास्ता। हाँ। हाँ। हे हो जोगी महात्मा। हाँ ये रास्ता तू धाल तू एने घुर जा। हाँ। और बगल में तू एने घुर जाइयो। हाँ समाज बाबा। पता छ कि हमें कने कने बता रहल छ रास्ता। हाँ। हे हो जोगी महात्मा। हाँ समाज बाबा। ओकरा दुआर पर अशोका वृक्ष के गाछ है। अशोका के वृक्ष। हाँ अशोका वृक्ष के गाछ है। हाँ। और ये धर्मराज बाबा के गहबरिया। हाँ समाज बाबा। ओकरा दुआरे पर जाठना तोरा मिल जाता अशोका वृक्ष के गाछ। हाँ। और ये धर्मराज बाबा के गहवर समझ लिया कि आज से ज्योति महाराज के द्वार। ठीक है समाज बाबा जब अपने रास्ता बता दिए ये। अरे जोगी बाबा। हाँ। संभल के जइयो संभल के। आई बुढ़वा कतेक के गंगा लाभ कह देलक। समाज बाबा। हाँ। हम यार के द्वार पर जा रहल छिए। जइयो जाते एकर रास्ता एने ओने भए जेतो। ई त कतेक जे छै लोकेशन गलते दै छै। ए जोगी महात्मा। हाँ समाज बाबा। लोकेशन पर तोरा ने भूलना छै जना बता देले ओ नहीं जाना छै। ठीक छै समाज बाबा। ठीक छै जा तू। आए अलाख रंजन गुरु गोरखनाथ की जय हो। जय हो जय हो। चलिए जे बलिए बाबू साहब यारा के ये दुआरिया ये चलना। चलिए जे बेलिया बाबू सा यार के हो दू करिया हो जाना। अत चलिए जे भलिए बाबू साहब यार के ये दुआ अरिया रे जी। अत चलिए में भेलिए न बाबू साहब यार के हो दुआ अरिया ने हो जी। हये का धापा धपिए बाबू ऐसा धप में ये दो सारा बाय धपिए एक धापा धापैया बाबू धापन हो दो सरबा हो धापिया। अब तेसरा दाप धपिया बाबू सब यार के ये दुआ अरियान रे दी। अब तेसरा धाप धपिया ये बाबू सब यार के हो दुआ आरियान हो जी। हजूमिये जे कलिए ये बाबू सा आहो जुमिए जे गेलिए हो बाबू सा। आहो यार के ये दू वरिया ये जुमाना। आहो यार के हो तू वरिया हो जुमाला। अत जुमी ये जगलिए ये बाबू सब यार के ये दुआ अरियान रे दी। हाथ जुमी ये मगलिए हो बाबू सब यार के हो दुआ आरियान हुआ। हाथ जुमी ये मगलिए हो बाबू सब यार के हो दुआ आरियान है। श्रोता बंधु यार यार के दुआर ला गई है। यार के द्वार पर जब अलिए है से नहीं तो यार के द्वार के अलखाज गाविए केहन छे है। हयाला ताजा गाबिए ये बाबू ये सा। अलखा जा गबी आई हो बाबू सा। हो यार के ये दू वरिया जगाबिए। आहो यार के हो तू वरिया जगा बी। अतयाला का जगाबिए बाबू सब यार के ये दुआ अरियान रे दी। अताला का जगा बी ने बाबू सब यार के हो दुआ आरियान हो जी। अताला का जगा बी ने बाबू सब यार के हो दुआ आरियान हो जी। अल्लाह करीबा तेरे कबर गिया। अहू लाकारी हो बा तोर के बरोगिया। आहो दुनिया ये ना मई बे ये करैये। अहू दुनिया हो रा मई बे हो रही। अत बसी ये मगलिए ये बाबू सब आसनी ये लगा आई कने ये जी। हाथ बसी ये मगलई बरा गया आसनी हो लगा आई कहने हो रा। हाथ बसी ये मगलई बरा गया यार के हो दुआ आरियान हो रा। हाथ बसी ये मगलई हो बरा गया यार के हो दुआ आरियान। अल्लाह निरंजन गुरु गोरखनाथ की जय हो। जय हो जाए। और आइए पुरस्कार की ओर चलेंगे। आप हैं आर्यन कुमार ग्राम पिपरा। आप हैं आर्यन कुमार ग्राम पिपरा के रहने वाले हैं। शानदार भगवान के दरबार में बड़े श्रद्धा से बड़े उदार दिल के साथ शानदार 25 रुपए से पुरस्कार भेजे हैं। और आप हैं सनी कुमार शाह शेखर कुमार शाह की तरफ से जो कि मरण माँ के निवासी है, शानदार भगवान के दरबार में 100 रुपए का पुरस्कार भेजे हैं। आइए इनके लिए बहुत बहुत धन्यवाद। उनके घर में विद्या के भंडार होंगे, धन दौलत के पार होंगे। श्री में सफेद देंगे माँ सरस्वती। हे जय बाबू के दुनिया न माने छै, ओकरा कोनो जन्म के कमाने छै, ओकरा कोनो जन्म के कमाने छै। हे दूध से अमर के मिठाई नहीं छै। हे दूध से बड़का मिठाई नहीं छै, मकैया चल से, मकैया चल से बड़का राजा नहीं छै, मकैया चल से बड़का राजा नहीं छै। और आइए पुरस्कार कर चलेगा। आप हैं बेबी कुमारी, नीतू कुमारी, जय कृष्ण कुमार, आरुषि, आरुष कुमार एवं मनोज शाह की तरफ से भगवान के दरबार में शानदार 50 रुपए का पुरस्कार आया है। आप हैं बेबी कुमारी, नीतू कुमारी, जय कृष्ण कुमार और आरुष कुमार के पिता मनोज शाह जी की तरफ से शानदार भगवान के दरबार में 50 रुपए का पुरस्कार आया है। इनके लिए बहुत बहुत धन्यवाद। उनके घर में विद्या के भंडार होंगे, धन दौलत के अपार होंगे। जय हो रानी बाबू की जय हो, उनके समस्त परिवार की जय हो। दान कर जवनिया में, दान कर जवनिया में, ओ जवनिया में, न त छतरी पचरवा मंगनिया में, न त छतरी पचरवा मंगनिया में। कोठा बनैबा, कोठरिया बनैबा, ओहो मालो बनैबा, दरिया बनैबा, एहो कोठा बनैबा, कोठरिया बनैबा, महलो बनैबा, अटरिया बनैबा, सब जैबा पलनिया में, हो पलनिया में, चचा छतरी पचरबा मंगनिया में, तुता छतरी पचरबा मंगनिया में, चचा छतरी पचरबा मंगनिया में, चचा छतरी पचरबा मंगनिया में, चचा छतरी पचरबा मंगनिया में। श्रोता बंधु, जब यार के द्वार पर लिए ये यार के द्वार पर गुणगान करे छिए, देखे छिए कोई घर से बाहर है ये कि नहीं। श्रोता बंधु,